सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन पटना में रोड शो। साथे साथे वो बिहार के देतन 50,000 करोड़ योजना के सौगात। बिहार में विधानसभा चुनाव होवे वाला है। धान समेत 14 फसल के न्यूनतम समर्थन मूल्य बढ़ावल गए। अब जमीन रजिस्ट्री में आधार के सत्यापन न करे पड़त। जस्टिस वर्मा, जिनका कि यहाँ नोट के बंडल धरायल हल, उनकर विरुद्ध महाभियोग प्रस्ताव ला सका है सरकार। औरंगाबाद के चरण गांव में पुलिस कर्मी सभे के बंधक बनैलन गांव वालन। बिहार एसटीएफ के गाड़ी मध्य प्रदेश के रतलाम में पलट गेल, जकरा में दरोगा समेत दूगो पुलिसकर्मी के हो गेल मौत। अब फिलीपींस में घूमे लेल भारतीय सभे के वीजा के कोनो जरूरत न होए। स्पेस एक्स के स्टारशिप नौवा बेर हो गेल फेल। नेपाल सीमा पर local low orbit satellite. Trump के बयान पर रूस दिलक विश्व युद्ध के धमकी। गाजा सहायता केंद्र में भगदड़। आतंकवाद के खिलाफ इंडोनेशिया भारत के है साथे। बोध गया के निगरानी करे वाला 40 गो सीसीटीवी कैमरा में खाली 4 गो चालू हालत में भेटाए। गया जी स्टेशन पर प्रतीक्षालय भवन जे नया बन रहा है, ओकर छत से एगो मजूर के गिर के हो गई मौत। फल्गु नदी में जेठ महीना में आयल बाढ़। गुरुआ के चिलोर गांव में करंट लगे से 12 वर्षीय सालू के हो गए मौत। मगध यूनिवर्सिटी में ई बछर गर्मी के छुट्टी रद्द रहा। आओ, अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल जंग आज से। आज आरसीबी और पंजाब के बीच हुए मुकाबला। भारत के मिश्रित रिले टीम दिलौलक स्वर्ण पदक। नॉर्वे शतरंज में विश्व चैंपियन गुकेश एरिगोसी से हार गया। चल चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।